હવેલી ખાતે તૃતીય પીઠાધીશ્વર કાંકરોલી નરેશ પૂજ્ય પાથ ગોસ્વામી એકસો આઠ ડોક્ટર વાગેશ કુમારજી મહારાજ અબોલ પશુ પ્રેમી કાંકુલી યુવરાજ પૂજ્ય વેદાંત કુમારજી મહોદય ના સાનિધ્યમાં મુખ્ય મહેમાન પદે ડોક્ટર મિતેશ સુતરિયા ડોક્ટર પિનર ડોક્ટર ઉત્સવ ગેડિયા વગેરે વૈષ્ણવ શ્રેષ્ઠ આગેવાનોની ઉપસ્થિતિમાં હિન્દુ બ્લડ બેંકના સંયુક્તથી યોજાયો જેમનો અંદાજીત એકસઠથી વધુ રક્તદાતાઓએ સ્વૈચ્છિક રક્તદાન કરીને માનવી માનવ થાય તોય ઘણો યુક્તિ સાર્થક કરતા રક્તદાતાઓ જોવા મળ્યા પૂજ્ય ડોક્ટર વાગેશ કુમારજી મહારાજ વેદાંત કુમારજી મહોદય રક્તદાતાઓને અને ઉપસ્થિત તમામ ડોક્ટર્સ અને હિન્દુ બ્લડ બેંકની મેડિકલ ટીમને વૈષ્ણવોને મેગા મેડિકલ કેમ્પ યોજવામાં સહભાગી થવા બદલ શુભમ ભવતું કલ્યાણ शुभ आशीर्वाद प्रदान करा दा शुला मंदिर के प्रांगण में शुभक्रम का आयोजन हुआ है आप सभी से यह अनुरोध है कि इस शुभ कार्य में आग लेकर और अपने आप को प्रकाश करें पूज्य श्री पृथ्वी चरण के जन्मदिन के उपलक्ष्य में ये कार्यक्रम श्रृंखला जो आज से शुरू हुई है उसमें प्रथम कार्यक्रम ये ब्लड डोनेशन का है ब्लड डोनेशन के बारे में कुछ चीज़ें मैं बताना चाहता हूँ अपन ये मानते हैं कि ब्लड डोनेट करने के बाद कमजोरी आती है परंतु साइंटिफिकली जो एक्सपेरिमेंट्स हुए हैं उसके माध्यम से कुछ चीज़ें बताता हूँ कि ब्लड जब डोनेट करते हैं तब सिर्फ 24 घंटे के लिए ये तकलीफ होती है परंतु परस्पर भाव जो अपनी भारतीय संस्कृति में बताया जाता है वही तरह से जब ब्लड डोनेट किया जाता है तब अपन खुद भी जो डोनर हैं वो तो खुद भी हार्ट अटैक से बचते हैं कैंसर से बचते हैं ब्लड प्रेशर से बचते हैं और ऐसी कई अन्य बीमारियां उनसे बचते हैं तो ये परस्पर भाव का जो भारतीय संविधान में भारतीय संस्कृति में बताया गया है वही डोनेशन कैंप में भी होता है और मेरी आप सबसे यही अनुरोध है कि इस शुभ अवसर पर आए अपना ब्लड डोनेट करें और अपने आप को देश की जन की एवं प्रभु की सेवा में प्रदार करें